सिंधी सुराण जे अॼु जे एपिसोड में तव्हांजी आजिज़ आहे। सिंधियुनि हर खेत्र में पंहिंजो नालो कढियो आहे। आज़ादीअ जी लड़ाई में पिणु सिंधी अॻिरा हुआ। सुर्गवासी दादा रोचीराम थावाणी स्वतंत्रता जो सचो सिपाही हो। कुझु साल अॻु असां कई हुई दादा रोचीराम सां हिकु मुलाक़ात दुबई में। अचो त ॾिसूं हिन इंटरव्यू जूं के झलकूं। आंधीअ में जोत जॻाइण वारा सिंधी ऐं ख़ाक खे सोन बणाइण वारा सिंधी, असीं सिंधी सभिनी ॻाल्हियुनि में अॻिरा आहियूं। भारत जी लड़ाई महिल, आज़ादी जी लड़ाईअ लाइ असां सिंधी वतन खोरे हिंदुस्तान में अची वसियासीं। अॼु दुनिया जे कुंड करछ में वसियल सिंधी सुखिया ऐं सताबा आहिनि। आज़ादी जे लाइ सिंधियुनि जी कयल क़ुर्बानियुनि जी कहाणी अॼु ॿुधंदासीं बुज़ुर्ग स्वतंत्र सेनानी दादा रोचीराम थावाणीअ खां, ऐं असांखे फ़ख़ुरु थींदो पंहिंजे सिंधी हुजण ते। त दादा ॿुधायो अहवाल उन आज़ादीअ जी लड़ाईअ जे वक़्त जो। असीं सिंधी कंहिं बि ॿिए जातीअ खां पुठिते न आहियूं। वी सिंधीज़ आर सेकंड टू नन। मां तव्हांखे अहवालु ॾींदुसि ऐं तव्हांखे ख़ुशी थींदी ॿुधी त असां सिंधियुनि आज़ादी जे युद्ध में छा छा कयो आहे। 1857 में टीपू सुल्तान ऐं झांसी राणीअ अंग्रेज़ सुल्तनत जे ख़िलाफ़ु जिहाद शुरू कई। उन ई मौक़े ते मिलिट्री बि आंदोलन शुरू कयो ब्रिटिश सरकार जे ख़िलाफ़ु, ऐं उन में असांजे सिंध मां कराची ऐं सखर जे मिलिट्री वारनि बि बहिरो वरितो। 1921 खां 1942 ताईं महात्मा गांधीअ जे महरफ़त 5 अहिंसक आंदोलन शुरू थिया, सत्याग्रह शुरू थिया। उन्हनि 5 में सिंधियुनि चङो चोखो बहिरो वरितो, ऐं 4 सिंधी अहिड़ा बि हुआ जिन 5 आंदोलन में बहिरो वरितो, जीअं रामदास दौलतराम, डॉक्टर चोथराम गिदवाणी, आचार्य कृपलाणी ऐं मुंहिंजो पिता सचानंद थावाणी। कैनेडा मां हिकिड़ो जहाज़ बारूद ऐं हथियार खणी कोमा गताबारू नाले सां हिंदुस्तान ॾांहुं आयो। उन में असांजो हिकिड़ो सिंधी सपूत, उहो स्वामी गोविंदानंद, उहो बि शामिलु हो। हैदराबाद शहर जे भरिसां हिकिड़ो ॻोठु हुसीड़ जो हो, जंहिंमें ब्रह्मचर्य आश्रम शुरू कयो वियो। नाले में त उहो ब्रह्मचर्य आश्रम हो, लेकिन हक़ीक़त में उहो आस्थान इहो हो जो जेके हिंदुस्तान जा इनकलाबी हुआ, रिवोल्यूशनरीज़ हुआ, से उते सलामतीअ सां रही सघिया थे। 1916 में महात्मा गांधी सिंध में आयो। सिंध मां मोटी जॾहिं बॉम्बे में पहुतो त उते हुन प्रेस कॉन्फ्रेंस में ज़ाहिर कयो त सिंध में मूं जेका क़ौमियत जी लहर ॾिठी, जेको क़ौमियत जो सिंधियुनि में उत्साह ॾिठो, उहो बॉम्बे जे रहवासियुनि खां मूंखे घणो वधीक नज़र आयो। उन खां पोइ हिकिड़ो धारासन में सत्याग्रह शुरू थियो, जंहिंमें मारीवाड़ा ऐं भोजराज उन्हनि अॻुवानी कई ऐं पंहिंजो सिंध जो नालो रोशन कयो। 1928 में दिल्लीअ में साइमन कमीशन अचणी हुई, ऐं उन जे बारे में बहिष्कार जो सुवालु हो। हिकिड़ो सिंधी विशनदास हरचंद्र आहे, उन जो मेंबर हो, ऐं उनखे बि उते वञिणो हो ऐं हुनखे उन ठहराउ जे ख़िलाफ़ु वोट करिणो हो। लेकिन इतफ़ाक़ सां हुन जी तबियत ॾाढी ढिली हुई ऐं बिस्तरे दाख़िल हो, ऐं हुन जे वोट जी बि सख़्तु ज़रूरत हुई। इन करे सरोजनी नायडू ख़ासि उते कराची में चढ़ी आई ऐं हरचंद राय खे स्ट्रेचर ते दिल्लीअ वठी वई, जिते हुन ठहराउ जे ख़िलाफ़ु वोट कयो, पर उते ई वीचारो हुन दम छॾियो। 1930 में महात्मा गांधीअ साल्ट सत्याग्रह शुरू कयो। उन में हिन चूंड मेंबर रखिया जिन खे पाण सां डांडी मार्च ते वठी वियो, ऐं ख़ुशी जी ॻाल्हि आहे
फ़ख़्रु जी ॻाल्हि आहे त उन में हिकिड़ो सिंधी हुओ आनंद हेगोराणी। सिंध में कांग्रेस जा 2 इजलास थिया। 1930 में कराची में गोलीबाज़ी थी जंहिंमें मेघराज मुल्ला शहीद थी वियो ऐं काफ़ी माण्हू फटिजी पिया। महात्मा गांधीअ संदेश मोकिलियो, मुबारकूं, जेल खां गोली बहितर ऐं गोली बि पुठ खां सीने में बहितर। छाकाणि त जेके माण्हू फटिया तिन कॾहिं पुठ कान ॾिनी पर साम्हूं गोलियूं सठऊं। हाणे उन वक़्तु साधू वासवाणी, प्रोफेसर हसन जादूगर, हूंदराज दुखायल तिन चङी लहर पैदा कई त आज़ादी युद्ध में बहिरो वठनि। उन वक़्तु वरी असांजे कवि बेवस हिकिड़ो गीत चयो जेको ॾाढो मशहूरु थी वियो, उहे माउर भले मुर्कनि जे ॿारोतनि में लोली ॾियनि त सदके देश तां तन मन करण जहिड़ी न ॿी ख़िज़मत। दादा, हेमू कालाणी जे बारे में भला असांखे कुझु ॿुधाईंदा? 1942 जी ॻाल्हि आहे त हिकिड़ी मिलिट्री जी ट्रेन हथियार ऐं बारूद खणी पिशावर तरफ़ वञणी हुई, जिते जेके सत्याग्रही हुआ तिन खे सबक़ु सेखारण लाइ हुननि खे गोलीबाज़ी करणी हुई। असांजे वीर हेमू कालाणी खे जॾहिं हुनजी ख़बर पई त हुन चाहियो थिए त इन ट्रेन खे मां इते ई ख़तमु करे छॾियां। इन लाइ हू तयारु थी वियो। फिश प्लेट्स कढंदे कढंदे इतवाक हू गिरफ़्तार थी वियो। उनखां पोइ त हिनखे मार्शल कोर्ट में केस हलियो ऐं खेसि फांसी जी सज़ा ॾिनी वई ऐं खेसि सखर जेल में रखियो वियो। सखर जेल में हेमू कालाणी कालकोठीअ में हो ऐं असीं कल्ह 250 खनि राजनीति कैदी उन जेल में ॿिए तरफ़ रहंदड़ हुआसीं। जेको जेल जो सुपीरेंट हो, हक़ीक़त इहा हुई त असीं जेके ॿिया राजनीति कैदी हुआसीं त असांखे ॿी हफ़्ते 10 मिंट मुलाक़ात मिलंदी हुई मिटनि माइटनि खे। सरकारु चाहियो थो त हेमू कालाणी माफ़ी वठे जीअं नौजवाननि में कमज़ोरी पैदा थिए। तंहिं करे हुन जे माता पिता खे रोज़ु 1 कलाक जी मुलाक़ात मिलंदी हुई ऐं उहे हिन ते माता पिता को ज़ोर रखंदा हुआ त तूं माफ़ी वठि। छाकाणि त सरकार इहो फ़ैसिलो कयो त जेकॾहिं हेमू कालाणी माफ़ी वठंदो त असीं न खेसि रुॻो फांसी न ॾींदासीं, लेकिन जेल मां आज़ादु कंदासीं। ऐं रोज़ जे मुलाक़ात खां कंदे जेको जेल जो सुपीरेंट हो तंहिंजे मन में थोरी शंका पैदा थी त हेमू कालाणी नंढो आहे, उमिरि सिर्फ़ु 17 साल अथसि, किथे कमज़ोर न थी वञे ऐं माफ़ी न वठे। हाणे उहा असांजा जेके नेताऊं हुआ असांजे वार्ड में, उन्हनि सां अची सुपीरेंट ॻाल्हि कई ऐं चयईं त अॼु राति जो मां रस्ते ते उहे सिपाही रखंदुसि जेके मुंहिंजा विश्वास पात्र आहिनि। तव्हीं हुनखे इहा ॻाल्हि सम्झायो त भगत सिंह वांगुरु हू बि शहीद थी वञे। जॾहिं राति जो हू मोटिया थी आया, सुबुह जो पुछोसीं त भई हेमू कालाणी जी ॻाल्हि ॿुधायो, त हुननि असांखे ॿुधायो त भई हेमू कालाणी त बिल्कुलु मज़बूत बीठो आहे। हू चवे थो कंहिं तव्हांखे ॿुधायो त मां माफ़ी थो वठां, मां त शहीद थियणु थो चाहियां। ऐं उनखां पोइ थियो ईअं जो हुन माउ पीउ सां मुलाक़ात करणु बंदि करे छॾी ऐं हफ़्ते जे अंदरि हुनखे फांसीअ ते चाढ़ियो वियो। अंग्रेज़ सरकार जे ॾींहंनि में 18 सालनि खां नंढनि खे सिर्फ़ु 2 खे फांसी ॾिनी वई आहे, जंहिंमें हिकिड़ो असांजो सिंधी हेमू कालाणी आहे ऐं ॿियो बंगाल जो खुदीराम बोस। असीं सिंधी हर कंहिं ॻाल्हि में अॻिरा पे रहिया आहियूं ऐं हर मौक़े ते असां अथाह पैसे जी मदद पे कई आहे। सुभाष चंद्र बोस जॾहिं आज़ादु हिंद फ़ौज शुरू कई तॾहिं हिकिड़ा 2 सिंधी हुआ जिन हुनखे चङी पैसे जी मदद कई। हिकिड़ो इंडोनेशिया जो वाधूमल भोजवाणी ऐं ॿियो मनीला जो हूंदराज पारवाणी। 3 चङो चोखो पैसो कठो कयो ऐं सुभाष चंद्र बोस खे हुन जा ट्रेरर थी ख़ज़ानची थी हुननि जो कमु कयऊं। दादा, तव्हांजे कुटुंब खे नेहरू कुटुंब सां भेटियो वेंदो आहे, उन बाबति असांजे ॿुधंदड़नि खे कुझु ॿुधायो। इहा हक़ीक़त आहे त असांखे सिंध जो नेहरू कुटुंब करे चयो वेंदो हो, छाकाणि त जहिड़ी तरह नेहरू कुटुंब में घर जा सभई भाती 3 पीढ़ियुनि जा जेल में विया, अहिड़ी तरह
असांजे कुटुंब में बि 3 पीढ़ियुनि जा घर जा सभई भाती जेल में विया। मुंहिंजो पिता सचानंद उहो त 1919 खां वठी हिन आज़ादी जी लड़ाई में हो ऐं जेल पे भोॻियईं। 1930 में मुंहिंजा 2 वॾा भाउर जे कॉलेज पढ़ंदा हुआ, उहे बि जेल में विया। पर 1942 जे डू आर डाई करो या मरो जे लड़ाईअ में असांजे घर जा सभई भाती, मुंहिंजूं 2 भाॼायूं, मां, मुंहिंजी पत्नी, मुंहिंजी भेण, सभई जेल में वियासीं। जॾहिं मुंहिंजे पत्नीअ कमला खे मैजिस्ट्रेट सज़ा ॾिनी त असांजो उन वक़्तु पुटु जगदीश 1.5 साल जो हो। त कमला मैजिस्ट्रेट खे चयो त मूंखे त जेल जी सज़ा मिली, मूंखे ख़ुशी आहे, लेकिन मुंहिंजे हिन पुट खे संभाल सरकार करे, छाकाणि त घर में केरु कोन्हे, सभई अॻिमें ई जेल में आहिनि, तंहिं करे हिन जी संभाल केरु कंदो। आख़िर खेसि इजाज़त मिली त जगदीश खे पाण सां जेल में वठी वञे। उन सॼे देश में क़ौमियत जी लहर ज़बरदस्त हुई। हाणे अरुणा असफ अली असुल त कलकत्ते जी रहाकू हुई। उन वक़्तु आज़ादी जी लड़ाईअ में हिन खे कोशिशि इहा ई करणी हुई त हू जेल में गिरफ़्तार न थिए। इन करे कलकत्ते में हुननि खे कंहिं घर जी कुटुंब जी ॻोल्हा करणी हुई जिते हू सलामत रही सघे ऐं गवर्नमेंट हुनखे गिरफ़्तार न करे। आख़िर खेनि ख़बर पई त मुंहिंजो वॾो भाउ गोविंदराम कलकत्ते में रहंदो हो ऐं असांजे फैमिली जी हुननि खे ॼाण पई। मुंहिंजे भाउ ॾाढी ख़ुशीअ सां ख़ुशी ज़ाहिर कई त भई अरुणा जहिड़ी देवी मूं जे घर में अची रहे, मूंखे ॾाढी ख़ुशी थींदी। हाणे उते माण्हुनि खे बि ख़बर हुई ऐं ख़ुदि पुलिस खाते वारनि खे ख़बर हुई त अरुणा किथे रहंदी आहे। लेकिन कुझु वक़्त खां पोइ ब्रिटिश ऑफिसर्स खे ख़बर पई त अरुणा किथे रहंदी आहे। त हिकिड़े ॾींहुं मुंहिंजे भाउ खे असिस्टेंट पुलिस कमिश्नर फ़ोन कयो त 15 मिंटनि जे अंदरि असीं अरुणा खे गिरफ़्तार करणु अचूं था ऐं उन खे आगाह कर। जॾहिं मुंहिंजे भाउ अरुणा खे ॿुधायो त हूअ बिल्डिंग जे खुॾ ते चढ़ी वई, पासे वारी बिल्डिंग में वई ऐं अहिड़े नमूने फ़रार थी वई। ऐं हू जॾहिं अरुणा खे असफ़ करण लाइ पहुता त हुनखे त कारी वारा कख मिलिया। पर इन करे मुंहिंजे भाउ खे त हुननि त सज़ा ॾियण ते चाही। खेसि कंहिं बम केस में ॾोही ठाराए हथ कड़े हणी ऐं कराची जेल में वठी आया। उन जो मतिलबु त जंहिं वक़्तु तव्हांजो भाउ कलकत्ते में हो, उन वक़्तु तव्हीं अञा सिंध में हा। पोइ भला तई सिंध मां लॾे हिते कॾहिं आया हिंदुस्तान में? जॾहिं आज़ादी मिली ऐं देश जो विरहाङो थियो तॾहिं मजबूरन असांखे सिंध छॾणी पई ऐं हिते हिंदुस्तान में आयासीं। कुटुंब त अॻु में ई हलियो आयो। मां डिसंबर 47 में पाणीअ जहाज़ में बॉम्बे पहुतुसि। उन वक़्तु उते डॉक्टर चौथराम गिदवाणी बीठो हो, जंहिं मूंखे चयो त भई हाणे तूं हिते पहुतो आहीं, हाणे हिते तूं शेवा कर। जेके सिंधी पाणीअ जहाज़ में अचनि था उन्हनि जी देखभाल तोखे ई करणी आहे। मूं इहा ॻाल्हि स्वीकार कई ऐं पोइ मूंखे हुननि हिकिड़ो दिल्ली सरकार जी तरफ़ां मूंखे डॉक्स कैप्टन जो उहिदो मिलियो, जेको मूं क़बूलु कयो, लेकिन बिना कंहिं पघार वठण जे। 1900 मई 1948 ताईं मूं उते शेवा कई। तंहिंखां पोइ मां नागपुर में पंहिंजे मिटनि माइटनि सां वञी रहियुसि। हाणे उते बि रहंदे उन वक़्तु हिकिड़ी संस्था हुई ऑल इंडिया रेफ्यूजी रिलीफ कमेटी, जंहिंजो चेयरमैन हो उन वक़्त जो राष्ट्रपति डॉक्टर राजेंद्र प्रसाद। उन जी तरफ़ां मूंखे आछ थी त मां पुराणे मध्य प्रदेश ऐं विंध्य प्रदेश जो ज़ोनल ऑर्गेनाइज़ थी मां नरवासियुनि जी शेवा करियां। मूं उहो स्वीकार कयो ऐं उते बि हुननि खे इहो मूं क़बूलु चयो त मां बिना पघार जे शेवा कंदुसि। हाणे शेवा कंदे कंदे उते जे सरकार खे, मध्य प्रदेश जे पुराणी सरकार खे जॾहिं ख़बर पई ऐं हुननि जे मुंहिंजे शेवा जी ख़बर पई, हुननि मूंखे वरी आछ कई
त सरकार जे वसाइण वारे खाते में मूंखे हुननि वॾो उहिदो ॾिनो। उन्हनि खे मूं चयो त मां कमु कंदुसि लेकिन पघार वठण खां सवाइ। अहिड़े नमूने में मुंहिंजो कार्य उते हलंदो रहियो। अच्छा दादा, नागपुर में तव्हीं रहो पिया अॼुकल्ह, उते बि काफ़ी कमकार पिया करियो, ऐं भला उहो छा पिया करियो उन बारे में ॿुधायो कुझु। हाणे मुख्य ॻाल्हि जेका पई रही आहे, 1971 में जॾहिं चाइना सां लड़ाई लॻी त उन वक़्तु त असीं अञा पंहिंजे रोज़ी रोटी जे तलाश में हुआसीं। लेकिन 1965 ऐं 1971 में जेके पाकिस्तान सां लड़ायूं लॻियूं उन वक़्तु मां ॾाढो सरगर्म हुउसि। ख़ासि करे 1965 में त जेके असां देश लाइ शेवाऊं कयूं तंहिंजो त वॾो फ़ाइल आहे। आख़िर में जेको कारगिल जो मामिलो थियो उन वक़्तु हिकिड़ी इतिहासिक ॻाल्हि आहे, असां सोल्जरनि खे जेके सरहद ते बीठा हुआ देश जे बचाव लाइ जान जो जोखो खणी, उन्हनि खे असां 1000 पैकेट गिफ्ट जा मोकिलिया ऐं लॻभॻि 1000 मां 900 खां वधीक माण्हुनि खे सोल्जरनि जा जवाबी ख़त पहुता, जंहिंमें उन्हनि ॾाढी ख़ुशी ज़ाहिर कई। उन खां पोइ वरी राखीअ जे मौक़े ते बि असां उन्हनि खे 1150 रोटियूं नियाणियुनि जूं मोकिलियूं। उन्हनि खे बि ॾाढा सुठा जवाब पहुता ऐं किनि नियाणियुनि खे त हुन डिफेंस जे एरोग्राम में 10 रुपए नोट बि मोकिलियो। हिकिड़े ऑफिसर ते हिकिड़े नियाणीअ खे 100 रुपए जो मनी ऑर्डर करे मोकिलियो। उन खां पोइ ॾियारी जे मौक़े ते बि सोल्जरनि खे असां काफ़ी शुभकामनाउनि जा ख़त मोकिलिया ऐं उन ते बि हुननि ॾाढी ख़ुशी ज़ाहिर कई। साॻे वक़्तु वरी 2000 में कच्छ में ज़बरदस्त भूकंप थी। उन मौक़े ते बि 5 दफ़ा मां ओॾे रूबरू वियुसि ऐं जेका शेवा पुॼी सघी सा कयमि। हिन वक़्तु हुते बाक़ी मुंहिंजो शेवा कार्य इहो ई आहे, तइलीमी खेत्र ऐं सामाजिक खेत्र में। ऐं तइलीमी खेत्र में ख़ासि करे छोकिरियुनि जी तइलीम। दादा, रवाजी तरह त माण्हू जनम बाबति पहिरीं पुछंदो आहे। मां तव्हां खां हाणे थी पुछां त तव्हांजो जनम किथे ऐं कॾहिं थियो? मुंहिंजो जनम हिकिड़े नंढड़े ॻोठ हालाणीअ में ज़िले नवाबशाह में 8 अगस्त 1916 ते थियो। मज़े जी ॻाल्हि इहा आहे त मुंहिंजी शादी 7 अगस्त 1936 में थी, यानी 7 अगस्त शादी जो ॾींहुं, 8 अगस्त जनमदिन। त मूंखे यादि आहे त जॾहिं ॿार नंढा हुआ त 7 अगस्त ते 12 बजे मूंखे निंड मां उथारींदा हुआ त हाणे तव्हांजे ॿिन्ही ॾींहंनि जो संगम आहे। हिकिड़ी घणी अॻी ॻाल्हि 1935 जी ॿुधाइण जहिड़ी आहे। 31 मई 1935 ते कोइटिया में ज़बरदस्त भूकंप थी, जंहिंमें उन वक़्तु बि जॾहिं आदमशुमारी घटि हुई त 30,000 माण्हू मरी विया। असांजो कुटुंब उते घुमणु वियो हो, जिते घर जा सभई भाती स्वर्गवास थी विया। मां बि दॿिजी वियो हुउसि। 4 कलाकनि खां पोइ मूंखे मिलिट्रीअ खोटे कढियो। तंहिं विच में कराचीअ जे सिंधी अख़बार हिंदूअ में फ्रंट पेज ते न्यूज़ आई त भाई सचानंद यानी मुंहिंजो पिता, उन जे कुटुंब जा सभु भाती रोची यानी मुंहिंजे समेत ख़तमु थी विया। त मां जॾहिं मिलिट्रीअ मूंखे खोटे कढियो त जॾहिं मां उतां कोइटिया मां कराची हैदराबाद पहुतुसि पंहिंजे घर में, त उन वक़्तु पगड़ियुनि जी रस्म जेका असां सिंधियुनि में रवाजु आहे 3 ॾींहं ते, उहा चालू हुई जंहिं वक़्तु मां उते वञी पहुतुसि। अच्छा, त इनखे चइबो आहे जाके राखे साईं मार सके ना कोई। इन जे लाइ अॼु ताईं हिन उमिरि में 90 सालनि में असां सां गॾु आहियो, इहा निहायती ख़ुशीअ जी ॻाल्हि आहे। अच्छा दादा, हाणे भला ॾिसंदड़नि लाइ को संदेश? मुंहिंजो सभ खां वधीक संदेश इहो ई आहे त तव्हांखे फ़ख़ुरु हुअणु खपे त तव्हां सिंधी आहियो। उन लाइ ज़रूरी आहे त सिंधी ॿोली ऐं सिंधी तहज़ीब सलामत रखूं। छाकाणि जेकॾहिं सिंधी ॿोली आहे, सिंधी तहज़ीब आहे, त असीं सिंधी जाती बि सलामत रहंदी।
तंहिं करे घर में ॿारनि सां सिंधी ॻाल्हायो। वक़्तु सदाईं साॻियो न रहंदो आहे, पर यादूं हमेशह साॻियूं हूंदियूं आहिनि ऐं सदाईं रहंदियूं। पेश आहिनि कुझु यादूं दादा रोचीराम थावाणीअ जूं। असीं अॼु दादा रोचीराम सां गॾिजी सचपच पंहिंजे सिंधी हुजण ते फ़ख़ुरु महसूसु करे रहिया आहियूं। ऐं दादा जेका ॻाल्हि चई आहे ॿोलीअ खे बचाइण जी, सभिनी सां सिंधीअ में ॻाल्हाइण जी, ॿोलीअ जे तहज़ीब खे वधाइण जी, उहा ॻाल्हि त असीं सभु करे सघंदा आहियूं, छो जो असांखे ख़बर आहे त असांखे छा करिणो आहे। अयाज़ कीन चयो आहे त जेतो परख पहाड़ जी पहुची वेंदे पक, जांठो तुंहिंजे जीउ खे कंदा झोला ऐं झक, लोचे लोचे लक, चढ़ी वेंदे चोटियूं।